वेस्ट बंगाल अपडेट में सबके स्वागत है। तो आज हमने अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट कर अलीपुरद्वार 1 ब्लॉक कर हमने बानचुकामारी अंचल में यहाँ उपस्थित है, जहाँ हमरे जाने सकली कि जो यह महीना कर 16 तारीख से जो 22 तारीख के बीच में कलकत्ता में एक ट्रायल चलत रहे फुटबॉल खेला कर, जहाँ पश्चिम बंगाल कर टीम में लगभग 30 जन सिलेक्ट हुए हैं। उकर में से हमने कर अलीपुरद्वार से अलीपुर 1 कर ई बानचुकामारी अंचल से हमने के यहाँ 3 ठो आदिवासी बहन मन सिलेक्ट हुए हैं, जहाँ आज हमने उपस्थित है पुष्पिता उराव कर घर में, जेकर हमने जाने सकली कि ओकर परिवार कर स्थिति बहुत ही खराब है। ओकर बाबा हर बचपन में ही गुजर जाए रहे और ओकर माँ हर गो एखन मानसिक तनाव से बहुत ही असुविधा है। तो इकर परिवार के हालत हमरे एखन जाने सकली कि ओकर एकमात्र एक ठो दादा है, जे गो हाई सेकेंडरी पढ़ के ओकर पढ़ाई के अधूरा छोड़लक और वो अपन बहन मन के, ओकर 3 ठो बहन है, वो बहन मन के देखभाल करत है। और तो रोजगार करे के लिए वो अलीपुर द्वार में जात है, जहाँ से वो अपन परिवार के देखाते है। तो इस प्रकार कर हमनी कर आदिवासी समाज कर स्थिति हमने यहाँ देखे के लिए पाओ थी कि और हमारे के डुअर्स में जानीला हमरे कि गांव में और बगान में हमनी कर आदिवासी मन कर अवस्था यह लेखे है। तो इकर बीच में से हमनी कर आदिवासी समाज में किस तरह से हमनी कर बहन मन कर टैलेंट हमनी देखे सकत ही फुटबॉल कर क्षेत्र में, जेके हमरे सुने सकत रहे कि उड़ीसा झारखंड से ही हमनी कर जो फुटबॉल के नेशनल टीम है इंडिया कर, वो टीम में जात रहे। लेकिन बहुत ही गर्व कर बात है कि आज हमनी कर पश्चिम बंगाल कर अलीपुरद्वार जिला से हमनी कर यहाँ से 3 गो बहन मन फुटबॉल टीम में शामिल हुए हैं, जेकर में से हमनी कर अलीपुरद्वार 1 ब्लॉक कर ई बानचुकामारी से 3 गो बहन सिलेक्ट हुए हैं। तो आज हमरे इस प्रकार कर समाज में आई, जहाँ से हमनी कर आदिवासी कर जो बेटी बहन मन हैं, उमन खेल कूद कर लेकर बहुत ज़्यादा उमन कर बढ़ोतरी नहीं खे, उमन बहुत ज़्यादा पार्टिसिपेट करे नहीं सकें। फिर भी हमने यहाँ देखे सकती कि हमनी कर आदिवासी बीच में से हमनी कर यहाँ जे 3 जन बहन मन सिलेक्ट हुई हैं, तो उमन कर जे दैनंदिन जे जीवन है कि वो जीवन बहुत ही कठिनाई से चलत है। तो ओकर बीच में हमरे देखे सकते कि जे मैया मन के जिस तरह से सिलेक्शन होलक, उमन ट्रायल में सिलेक्ट होला टीम में, तो एखन जे उमन कर जे जर्नी है, इस जर्नी के पूरा करे के लिए जे तमाम प्रक्रिया जे जरूर होल, एक ठो प्लेयर कर जे भी चीज जरूर होल, वो सब चीज एखन भी इमन कर हाथ में मौजूद ना खे। मतलब उमन कर जाए कावे से लेकर कहाँ रह पाए, नहीं रह पाए, कैसे करके उमन अगला उमन जे कदम ले पाए, जे फाइनेंशियल जे एक ठो सपोर्ट होल, वो सपोर्ट हो बिल्कुल हमरे यहाँ देखे के लिए नहीं पाओ थे। तो हमने उम्मीद करेल कि हमने के डुअर्स क्षेत्र में जितना भी समाज सेवी मन उपस्थित हैं, तो फिलहाल उमन इस घर से जुड़बाई, ई जे हमने कर अलीपुर द्वार में 3 जन जे आदिवासी बहन हैं, उमन से जुड़बाई और उमन का आर्थिक सहायता किस तरह से देवाई कर उकर में विचार करवाई और इस बहन मन के उमन आर्थिक सुविधा दी के उमन कर जे खेल कर दुनिया में जे एक ठो नाम उमन कर चल जाए, उ नाम के उमन बनाए के रखे में और आगे बढ़े में मदद करवाई कि उमन के कैसे उमन कर जे जर्नी है, उस जर्नी के उमन पूरा करन एखन तक। और आज हमरे ओकर घर में आए के पहुँची, तो वो बताई हमने के कि किस तरह से वो अपन जे खेल के दुनिया में जे नाम वो लिखा है, ओके कैसे करके वो जर्नी करो थे गई के नाम बताओ। मोर नाम है के पुष्मिता उराव। मैं क्लास 11 में पढ़ो ना। स्कूल का नाम है के फोसकाडांगा सरना आदिवासी उच्च विद्यालय। 16 तारीख से 22 तारीख पर्यंत से ट्रायल दिलो, ओकर में से 3 जन सिलेक्शन होले, फिर और बोलावे होले और चल जा हमरे कार। ये क्या है? दादा है, दुई गो दीदी है, माँ है और मोया है। तो तुमनी के रहते परिवार कैसे चलेला? वो है तानी मनी काम करके संसार चलेला। घर में के क्या है तोर? दादा है, दुई गो दीदी, मोय और माँ। হলে তো মানে तोय तो एक ठो फुटबॉल टीम में एखन जगह पाले, तो एखन तो अपन के जर्नी के तो कैसे करके पूरा करबे, केकर हेल्प पावत हिस तोय? सर मन के हेल्प आवत है, फिर दादा के। दादा लेबर काम करेला, ऊपर से हमारे लिए नहीं पुगेला। मोके मदद के जरूरी है। मोय अगर मदद पावत होले मोर गांव के नाम रोशन करबो। मोर क्लब के नाम है के विवेकानंद club football academy, Alipurduar junction. ई क्लब में मैं फुटबॉल खेलो ना। 2017 से। मैं नहीं जानन कि मुझे कितना पैसा दरकार है गावे के लिए, रहे के लिए। तो सब कोई मिल के मदद करे। अभी आदिवासी है, समाज चलल, संगठन चलल, सब कोई मुझे मिल के मदद करा बोले मैं आगे बढ़े पारबो। बहन फुटबॉल खेलेला, मतलब छोटे से ओकर बहुत कोशिश है फुटबॉल खेले कर। कोलकाता का टीम में खेले कर कोशिश बहुत, मतलब मोर से चार बार कह रहे कोलकाता जाबो जाबो और घर कर परिस्थिति खराब चलते मैं भी ने एगो ट्रायल है कहलक, ट्रायल ने मुके सिलेक्ट कर लाई कहलाई। ओकर बाद ने और एक कई दिन रहे के पड़ी। ओकर बाद ने कहला और पैसा भेज देबे कहलक। कहलो, मैं कहलो मतलब अकाउंट नंबर के दे। हले मास्टर कहते गोटे मतलब फोन करके कहलक, मैं सिलेक्ट हो गेलो, बोले घर जात हो, ऐसे करके कहलक। घर कर परिस्थिति भी बहुत खराब है। बोले खान ओके खान आगे बढ़े के लगिन कुछ मदद हुई होले, मतलब और आगे बढ़े कर कोशिश करब हमीन भी। घर से भी, बाहर से भी कुछ करवा होले जो मोर बहन और आगे बढ़े कर कोशिश करी, इटू के मैं मतलब कहता हूँ। ठीक है, अगर मोर माँ कर भी मतलब मोर बाबा बचपन में गुजर जाए, मोर माँ कर भी मानसिक अवस्था खराब चला थे और घर कर पहले मतलब मैं 12 पास करके एग्जाम मतलब कॉलेज ज्वाइन करके छोड़ दिलो। एखन वही घर में मतलब बहन के बहुत कोशिश करत हो आगे बढ़े कर, लेकिन अगर सब कोई यदि साथ देवे हले मोर बहन के आगे बढ़े कर बहुत कोशिश करबो। मोर बटले भी बहुत कोशिश करत हो और सब कर यदि साथ रही हले एक दिन कले मतलब बहुत बड़का फुटबॉलर बने सकी। मैं एखान टाउन में जाके, शहर में जाके लेबर हजरा करो ना। एखान मोर बहन जन एखान ओकर लगे एखान और मुके पैसा का जरूरत है और एखान वह लेबर हजरा से संसार चलत रहे, घर कर परिवार चलत रहे। एखान के आगे बढ़े के लिए मैं एखान लेबर काम करत हो, ओकरे से घर चलत है। एखान आगे बढ़े के लगे एखान भी खर्चा कर बात है, घर भी चला था और बहन के भी दिखा था। जितना भी मोर आदिवासी समाज सेवा माना है, सब अगर साथ देवे हले अच्छा हुई। हमार पंचायत मतलब हमार गांव कर सबे साथ दो होता है। मैं मतलब बहन संगे जितना भी है सब के आगे बढ़े कोशिश करो था। यहाँ पंचायत हमने के उपस्थित है, स्थानीय पंचायत है के, तो उस समाज सेवी के रूप में हमेशा ही गांव वाला कर साथ में यहाँ साथ देते रहेला। तो आज यहाँ पुष्पिता उराव कर घरे यहाँ हमरे आही और हमने आज हमने कर यहाँ समाज सेवी जो पंचायत आहाई उमन से हमने दो चार को हमरे बात करब। पुष्पिता उराव के हमरे बाहरे भेज रही तो बाहरे से एखान उठ के आला एखान हमरे सब सहযোগিতা करा पुष्पिता उराव के। हमने से सब माने सहযোগিতা करा फले वो और माने इसे पावी उत्साह पावी। सेकर लगिन हमरे सब भाई बहन बेटा सब मिल के हमरे सब के और बाहरे भेजे कोशिश करा। और हमरे ऐसे की घरे कर परिस्थिति बहुत खराब, बाबा हर भी नाखे, माँ हर भी ठू तनिक अवस्था खराब है। सेकर लगिन हमरे उगर लगे उगर पीछे में हमरे सब किछु आही, सब रही हमरे उकर लगिन सब किछु उकर पीछे में सब किछु जुड़ी तो रहा बा और भाई बना है से मन भी सब उकर पीछे में रह सकेना रह बाय। दरकार पड़ी से पूरा पूरी हमरे कोशिश करब। सेकर लगिन हमरे। मोर नाम है के जसोमती उराव। मैं यहाँ ई ग्राम के पंचायत है को के। नमस्कार। बीच में यहाँ के समाज सेवी आहाई जेमन क्लब के सचिव है, तो हमरे उमन से पूछब कि किस तरह पुष्पिता उराव के परिवार एक ठो अथी से गुजरा थे। और ओके किस प्रकार कर कैसन कैसन सुविधा कर लगिन यहाँ कर लोकल समाज सेवी जमान आए, तो उमान ओके किस टाइप से हेल्प करे के लिए अथी आए से हमरे जानो। मोर नाम महादेव उराव है के मैं जीवनदीप समाज सेवा फुटबॉल एकेडमी कर संपादक है। कौन आज हमारी बंचुकामारी गांव कार जे छुआ मन तीन जन कलकत्ता रविंद्र सरोवर स्टेडियम में जे सिलेक्शन होला 16 से 22 तारीख कर बीच में, तो 22 तारीख हमार फाइनल सिलेक्शन रहे। तो यहाँ पुष्पिता उराव से 30 जन कर जे नाम होला, फुटबॉल टीम 30 जन लेला, 30 जन में कर भीतरे पुष्पिता उराव कर भी नाम है। तो इस पुष्पिता का घर में मैं भी उपस्थित हूँ। तो पुष्पिता कर आर्थिक अवस्था खूबे खराब है, बाबा हार तो नहीं खे, वो बहुत आगे परलोक गमन करलक। माँ हार है, माँ हार कर मानसिक जे कि हमार भारसाम्यहीन कहिला वो अवस्था में आहे। एखन पुष्पिता कर एक दादा हार है, वो शहर में जाए के काम उम करेला और उकरे से वो दू ठो बहिन, तीन ठो बहिन है, तीन ठो बहिन के आज जो संसार बा मन के पाला थे। तो इस पुष्पिता कर आगे बढ़े के लिए खूब जरूरी है तो आर्थिक सहायता कर लिए। तो इकाले हमार जितना भी आदिवासी समाज कर है, हमार डुअर्स कर, मैं सबकार जगह अनुरोध करबो जे पुष्पिता कर लिए सब सहयोगिता कर लिए हाथ बढ़ाए देवा ओकरा आर्थिक के लिए, जाते हमार डुअर्स के रोशन करी, अपन गांव के रोशन करी, घर के रोशन करी। मैं हे कहबो और भविष्य बंगाल कर भी जाते नाम रोशन करेला और जाते और स्टेट कर भी जानक जे हमार बंगाल में भी आदिवासी मन है, आदिवासी मन भी अपने गांव कर, देश कर, स्टेट कर रोशन करे सकेना फुटबॉल खेल के, खेल कूद कर मैदान में जाए के। हमनी इखे चाहिला नौतुन जे प्रजन्म आवात है व नौतुन भविष्य आवात है, इमन के दिख के जाते हमन उत्साहित हुई के खेल कूद में आगे बढ़ेन। पढ़े हमार डुअर्स में जे दिशा थे, हमें जितना भी एरिया घूरा थी डुअर्स में, सबसे हमार आदिवासी उनकर पढ़ाई लिखाई कर कमी है। कमी कर कारण से हमें हमार सबकर घर कर आर्थिक अवस्था मन अच्छा नहीं खे। हमें जितना भी सोशल वर्क है, आदिवासी भाई बहन मन जे भी है हमार डुअर्स में, सबके कहबो मैं हमार समाज ले, हमार आदिवासी समाज ले शिक्षा के रूप में ज़्यादा ध्यान देवा। शिक्षा का साथ साथ ध्यान देवा, साथ साथ खेल में भी, म्यूजिक में भी। ये नौतन प्रजन्म के हमें कि सबके सहायता करे के लगी, तबे जाके आगे बढ़े बढ़ी। यह मैं कहबो। मैं जितना भी है यहाँ बा डुअर्स का जितना भी सोशल वर्क का भाई बहन मन है, सबके मैं मोर बर से जोहार कहत हूँ।